علاقائی خبروں کا آغاز کریں گے۔ اے قبلہ اول کی زمین ارض فلسطین، صدیوں کی ہے تاریخ تیرے خون سے رنگی۔ بلیٹن کا آغاز میں سب سے پہلے بات کریں گے فلسطین کی صورتحال کی۔ فلسطینی عوام سے اظہار یکجہتی کے لیے جماعت اسلامی کی کال پر ملک بھر میں شٹ ڈاؤن ہڑتال کی گئی ہے، جس کے تحت ملک کے مختلف شہروں میں تجارتی مراکز مکمل طور پر بند رہے۔ ملک بھر کی طرح مٹیاری میں غزہ اور فلسطین کے مسلمانوں سے اظہار یکجہتی کے لیے تاجر ایسوسی ایشن ضلع مٹیاری کی جانب سے تمام کاروباری مراکز اور مارکیٹس مکمل طور پر بند کر کے ہڑتال کی گئی ہے۔ اس حوالے سے علی فیضان کی رپورٹ۔ مٹیاری میں غزہ اور فلسطین کے مسلمانوں سے اظہار یکجہتی کے لیے تاجر ایسوسی ایشن ضلع مٹیاری کی جانب سے مکمل شٹر ڈاؤن ہڑتال کی گئی۔ ہڑتال کے باعث مٹیاری میں تمام کاروباری مراکز مارکیٹیں مکمل طور پر بند رہی۔ ہڑتال کے باعث ٹریفک بھی سڑکوں پر معمول سے کم رہی۔ اس موقع پر تاجر ایسوسی ایشن ضلع مٹیاری کے صدر وڈیرو جنید احمد میمن اور دیگر رہنماؤں نے کہا ہے کہ غزہ اور فلسطین سے اظہار یکجہتی کے لیے آج مٹیاری کی بازاریں اور دکانیں بند ہیں۔ عالم اسلام کو متحد ہو کر کفار کو منہ توڑ جواب دینا چاہیے۔ انہوں نے کہا ہے کہ اسرائیل غزہ میں انسانیت ساز مظالم ڈھا رہے ہیں، نسل کشی کی جا رہی ہے۔ اپنے فلسطین مسلمان بھائیوں کے لیے ہر طرح کی قربانی دیں گے۔ اقوام متحدہ اور عالم اسلام فلسطینی مسلمان بھائیوں کے تحفظ کے لیے اقدامات اٹھائیں اور غزہ پر مظالم بند کروانے میں اہم کردار ادا کریں۔ کیمرہ ٹیم کے ساتھ علی فیضان، مٹیاری۔ ملک بھر کی طرح توسا شریف میں بھی فلسطین کے مظلوم مسلمانوں سے اظہار یکجہتی کے لیے شٹ ڈاؤن ہڑتال کی گئی۔ اس موقع پر ضلع امیر جماعت اسلامی پروفیسر رشید احمد اختر نے NTN نیوز سے خصوصی گفتگو کی۔ ہمارے نمائندے سہیل شہزاد اس وقت ان کے ہمراہ موجود ہیں، ان سے بات کریں گے۔ جی سہیل۔ اس وقت موجود ہیں کلمہ چوک توسے، جہاں آپ دیکھ رہے ہیں چاروں طرف جو بازار ہے وہ مکمل طور پر بند ہے۔ اس کے ساتھ ساتھ بھوا روڈ، کالج روڈ، مغروٹا روڈ، صدر بازار بھی مکمل طور پر بند ہے فلسطینی بھائیوں کے ساتھ اظہار یکجہتی کے لیے۔ میرے ساتھ موجود ہیں ضلعی امیر جماعت اسلامی ڈیرہ غازی خان پروفیسر رشید احمد اختر، اس حوالے سے ان سے گفتگو کریں گے۔ کہ مسلمان بچے ہماری خواتین کو شہید کر دیا گیا، آواز بننے کے لیے امت مسلمہ۔ جی آپ نے سنا پروفیسر رشید احمد اختر کا کہنا ہے فلسطینی بھائیوں سے اظہار یکجہتی کے لیے دنیا کی بے حس قوموں کو جگانے کے لیے جماعت اسلامی نے یہ کال دی ہے، اور یقیناً یہ ایک کامیاب کال ہے۔ سہیل شہزاد آپ کا بہت شکریہ۔ آگے بڑھیں گے۔ ٹوبہ ٹیک سنگھ میں فلسطینیوں سے اظہار یکجہتی کے لیے مکمل شٹ ڈاؤن ہڑتال کی گئی۔ انجمن تاجران اور جماعت اسلامی کی اپیل پر شہر بھر میں دھرنے اور احتجاجی مظاہرے بھی کیے گئے۔ مظاہرین نے فلسطینی عوام کے حق میں نعرے بازی کی اور اسرائیلی مظالم کی مذمت کی۔ افتخار احمد سدھو کی رپورٹ۔ ٹوبہ ٹیک سنگھ میں فلسطینیوں کے ساتھ اظہار یکجہتی کے لیے انجمن تاجران اور جماعت اسلامی کے اپیل پر مکمل شٹر ڈاؤن ہڑتال کی گئی۔ شہر کی تمام بڑی مارکیٹیں، گروسری شاپس، میڈیکل سٹور اور کاروباری مراکز بند رہے۔ شہر کی سڑکیں سنسان رہیں اور اندرون شہر ٹریفک کی روانی بھی معمول سے انتہائی کم ہو گئی۔ انجمن تاجران اور جماعت اسلامی کے کارکنوں نے شہر کے مختلف چوک چوراہوں میں دھرنے دیے۔ فلسطینی عوام کے حق میں شدید نعرہ بازی کی گئی۔ شرکا نے ہاتھوں میں فلسطین کے جھنڈے اٹھا رکھے تھے اور اسرائیلی جارحیت کے خلاف بینر آویزاں کیے گئے۔ دھرنے سے تاجر برادری اور جماعت اسلامی کے رہنماؤں نے خطاب کرتے ہوئے کہا کہ پاکستانی عوام فلسطین کے مظلوم بھائیوں کے ساتھ ہے۔ حکومت پاکستان عالمی سطح پر فلسطینیوں کے حق میں آواز بلند کرے اور غزہ میں جنگ بندی کے لیے مؤثر کردار ادا کرے۔ آج پورے پاکستان کے اندر امیر جماعت اسلامی پاکستان حافظ نعیم الرحمان صاحب کی اپیل پر اور اس اپیل پر لبیک کہتے ہوئے پاکستان کے انجمن تاجران کے تمام نمائندگان نے ہڑتال کا اعلان کیا۔ الحمدللہ پورے پاکستان کے اندر آج ہڑتال کامیاب ہڑتال ہے۔ ہم فلسطین کے مظلوم عوام کے حق کے لیے ریلی نکال رہے ہیں۔ آج الحمدللہ پورا ٹوبہ ٹیک سنگھ بند ہے۔ تمام غیرت مند مسلمان اسرائیل کی مذمت کر رہے ہیں، فلسطین سے ہمدردی کر رہے ہیں۔ مظاہرین نے بھارتی پراپوگنڈے اور دھمکیوں کی بھی شدید الفاظ میں مذمت کی اور کہا کہ ہر صورت میں فلسطین کی حمایت جاری رکھیں گے۔ کیمرہ مین علی حیدر کے ساتھ افتخار احمد، NTN نیوز، ٹوبہ ٹیک سنگھ۔ مظلوم فلسطینیوں کے ساتھ اظہار یکجہتی اور اسرائیلی جارحیت کے خلاف وہاڑی میں بھی مکمل شٹ ڈاؤن ہڑتال کی گئی۔ انجمن تاجران، سول سوسائٹی اور صحافیوں نے فلسطینیوں پر ہونے والے ظلم کے خلاف احتجاجی ریلی نکالی۔ ہمارے نمائندے مصدق چودھری اس وقت ریلی میں موجود ہیں، ان سے بات کریں گے۔ جی مصدق۔ ہاں جی بالکل، دیگر شہروں کی طرف وہاڑی میں بھی اسرائیل کی جارحیت اور فلسطینیوں کے ساتھ اظہار یکجہتی کے لیے آج مکمل شٹ ڈاؤن ہڑتال کر رکھی ہے۔ اس کے علاوہ انجمن تاجران کی طرف سے احتجاجی ریلی بھی نکالی گئی ہے۔ میں اس وقت ریلی میں موجود ہوں اور میرے ساتھ صدر انجمن تاجران سید افضل موجود ہے۔ آئیے ان سے مزید بات کرتے ہیں۔ جی بسم اللہ الرحمن الرحیم۔ آج لندن میں بھی ہمارے مرکزی صدر اجمل بلوچ صاحب
اور خواجہ شفیق صاحب اور بہاڑی کے صدر ارشاد حسین بھٹی صاحب کی کال پہ ان کی قیادت میں لنڈن میں بھی آج مکمل شٹر ڈاؤن ہے اور اسرائیلی ظلم کے خلاف فلسطینی بھائیوں سے اظہار یکجہتی کرنے کے لیے یہاں پہ ایک ریلی کا اہتمام بھی کیا گیا ہے۔ ہم عالمی برادری سے یہ اپیل کرتے ہیں کہ تم انسانیت کے علم بردار بنتے ہو، تم جانوروں پہ جب کوئی ظلم ہوتا ہے تو اس کے لیے آواز اٹھاتے ہو، کیا تمہیں فلسطین میں مظلوم فلسطینیوں کا بہتا ہوا خون نظر نہیں آتا؟ میں اپنی پاک فوج کو بھی اس حوالے سے پیغام دینا چاہتا ہوں کہ اللہ تعالیٰ نے آپ کو بڑی طاقت اور قوت عطا کی ہے، آپ عملی طور پر فلسطینیوں کے ساتھ دینے کے لیے آگے بڑھیے۔ پوری قوم، پوری امت مسلمہ اور پوری پاکستانی قوم جو ہے اپنی پاک مسلح افواج کے ساتھ ہے۔ انشاءاللہ العزیز جب ظالم ہندوستان کے ساتھ ہمارا ٹکراؤ ہوگا تو ہم اپنی پاکستانی افواج کے شانہ بشانہ ان کے ساتھ لڑیں گے، اور میں اپنی فوج سے یہ درخواست کروں گا کہ وہ فلسطینی بھائیوں کے حقوق کے تحفظ کے لیے عملی اقدامات اٹھائیں۔ پاکستان زندہ باد۔ جی، ریلی کا شرکا کا یہی کہنا ہے کہ فلسطینیوں پر جو ظلم ہو رہا ہے اس کی ہم پرزور مذمت کرتے ہیں، اور تمام جو امت مسلمہ ہیں اور اسلامی ممالک ہیں ان کو ہم یہ کہتے ہیں کہ ان کے خلاف اعلان جنگ کریں۔ جی مصدق چودھری، آپ کا بہت شکریہ۔ فلسطین کے حق میں بھارتی جارحیت کے خلاف اور پاک فوج سے اظہار یکجہتی کے لیے احمد پور سیال میں انجمن تاجران، عالمی مجلس تحفظ ختم نبوت اور دینی جماعتوں کے زیر اہتمام ریلی نکالی گئی۔ اس حوالے سے تفصیلات بتا رہے ہیں ملک حفیظ الرحمان۔ فلسطین کے حق میں بھارتی جارحیت کے خلاف اور پاک فوج سے اظہار یکجہتی کے لیے احمد پور سیال میں انجمن تاجران، عالمی مجلس تحفظ ختم نبوت اور دینی جماعتوں کے زیر اہتمام مختلف مساجد سے ریلیاں نکالی گئیں جو میو چوک پہنچ کر احتجاجی جلسہ کی شکل اختیار کر گئیں۔ احتجاجی مظاہرے میں عالمی مجلس تحفظ ختم نبوت کے رہنماؤں عبد الرحمان شاہ، مفتی سید حبیب احمد شاہ، انجمن تاجران کے رہنماؤں محمد اسماعیل خان بلوچ، چودھری محمد اختر جاوید میو، چودھری محمد صدیق میو، دیگر اور فرزندان اسلام کی ایک بہت بڑی تعداد نے شرکت کی۔ اس موقع پر خطاب کرتے ہوئے مقررین نے فلسطین میں اسرائیلی مظالم کی پرزور مذمت کی۔ آج میں بھی آپ بھی اس لیے جمع ہوئے ہیں کہ فلسطین کے مسلمانوں پر جو ظلم ہو رہا ہے اس ظلم کو بند کیا جائے۔ سلسلہ رسم سیاست کا محبت کی ہے، اپنی افواج پاکستان کے ساتھ اظہار یکجہتی کرتا ہوں، اور میں انہیں اس اعتبار سے حوصلہ دیتا ہوں کہ آپ نے ہندو اور بھارت کے خلاف ان کے مقابلے میں جو رویہ اختیار کیا ہے ہم بھرپور طریقے سے اس کے ساتھ دیتے ہیں۔ شرکاء نے بھارت کو بھی باور کرایا کہ پاکستانی قوم پاک فوج کے شانہ بشانہ کھڑی ہے، اگر کسی بھی قسم کی جارحیت کا مظاہرہ کیا گیا تو منہ توڑ جواب دیں گے۔ ملک حفیظ الرحمان، کھوکھر، NTN نیوز، احمد پور سیال۔ بھاول نگر میں نہتے فلسطینیوں پر اسرائیلی بربریت اور بھارتی آبی جارحیت کے خلاف شہری سڑکوں پر نکل آئے۔ تاجر تنظیموں اور امیر جماعت اسلامی کی کال پر شٹر ڈاؤن ہڑتال کی گئی۔ مزید بتا رہے ہیں نمائندہ NTN نیوز اختر۔ وسیم بتائیے گا۔ جی بالکل، ملک بھر کی طرح بہاول نگر ہڑتال کا سلسلہ جاری ہے۔ بہاول نگر میں بھی جو ہے مکمل طور پر جو تمام پارٹیوں کی جانب سے جو شٹر ڈاؤن ہڑتال ہے وہ صبح سے جاری ہے۔ میں اس وقت موجود ہوں رفیق شاہ چوک میں، میرے ساتھ جو انجمن تاجران کے صدر موجود ہیں، مزید ہم ان سے جانتے ہیں کہ ان کا اس ہڑتال کے حوالے سے کیا کہنا ہے۔ آل پاکستان انجمن تاجران کے صدر اجمل بلوچ، خواجہ شفیق صاحب اور امیر جماعت اسلامی حافظ نعیم الرحمان صاحب کی اپیل پر غزہ کے مسلمانوں، فلسطین کے مسلمانوں سے اظہار یکجہتی کے لیے آج شہر بھر میں مکمل شٹر ڈاؤن ہڑتال ہے اور احتجاج کا سلسلہ جاری ہے۔ ہم حکمرانوں سے یہ اپیل کریں گے کہ وہ خدارا غزہ کے مسلمانوں کے لیے عملی اقدامات کریں۔ پاکستان کی قوم ہر قسم کا مقابلہ امریکی جارحیت کا، اسرائیلی جارحیت کا، کفار کا کرنے کے لیے تیار ہے۔ ہم آبی جارحیت کا مقابلہ کرنے کے لیے بھی اپنی پاک فوج کے ساتھ ہیں، اور ہم مطالبہ کرتے ہیں حکومت وقت کے سپہ سالار سے کہ وہ عملی اقدامات کرے، فلسطینیوں کی تحفظ کے لیے بھی، پاکستان کے تحفظ کے لیے بھی، اور یہ ہمارا احتجاج فلسطینیوں کی آزادی تک جاری رہے گا، جاری رہے گا۔ ہم فلسطینی بھائیوں کے ساتھ تھے، ہیں اور رہیں گے۔ میں تاجروں کو سلام پیش کرتا ہوں جنہوں نے کاروبار بند کیا، خراج تحسین پیش کرتا ہوں بہاول نگر کی تاجر برادری کو، دکانداروں کو جنہوں نے احتجاج کیا۔
जी ये थे मरकजी अंजुमन ताजरान के सदर जो हमें बता रहे थे कि हम हुकूमत वक्त से मुतालबा करते हैं कि हुकूमत अमली इकदाम करे, फ़लस्तीन पर जो ढाए जाने वाले ज़ालिम हैं उनके खिलाफ भरपूर आवाज़ उठाए ताकि हम जो है वो अपना एहतजाज रिकॉर्ड करवा सके। जी वसीम अख्तर आपका बहुत शुक्रिया। आगे बढ़ेंगे। हाफिजाबाद में जमात इस्लामी की कॉल पर शट डाउन हड़ताल की जा रही है। सड़कों पर ट्रैफिक न होने के बराबर है। मजीद जानते हैं नुमाइंदा NTN न्यूज मोहम्मद अबू बकर मुगल से। जी अबू बकर, क्या सूरत हाल है? जी बिल्कुल, मैं इस वक्त मौजूद हूँ रसूलपुर तारड़ पे, जहाँ पर पाकिस्तान मुस्लिम लीग के ज़िली सदर मोहम्मद बख्श तारड़ पाक फौज से इज़हार यकजहती के लिए एक अजीमुल शान रैली निकाल रहे हैं, जिसमें रैली के शुरा जो है पुरअज़म नजर आ रहे हैं, पुरजोश नजर आ रहे हैं। पाक फौज के हक में उन्होंने बैनर और प्ले कार्ड उठा रखे हैं। मजीद जानते हैं मुस्लिम लीग के सदर मोहम्मद बख्श तारड़ से उनका क्या कहना है। जी आप बताइए। जी अस्सलाम वालेकुम। ये आज हमने काफ़ी कोई 1 माह कबल हमने ये प्रोग्राम बनाया था कि मुल्की हालात अंदरूनी और बैरूनी जो सूरत हाल पैदा हुई है, और कुछ लोग जो हैं वो एक फेक प्रोपेगेंडा करते थे हमारी पाक फौज के बारे में। तो हम ये बताना चाहते थे कि हम पूरी कौम जो है, अवाम जो है वो अपनी फौज से प्यार करती है। तो इस चीज़ को मद्देनजर रखते हुए मैंने ये प्रोग्राम बनाया था कि हम एक पाक फौज जिंदाबाद रैली निकाल लें, ताकि लोगों को पता चले कि अपना फौज जो है वो हमारी आन है, हमारी जान है, और आवाम उससे मोहब्बत करती है, और वो कौम की सलामती की ज़ामन है। जी आपने जाना कि ज़िली सदर मुस्लिम लीग नून मोहम्मद बख्श तारड़ का कहना था कि हम पाक फौज के शाना बशाना करें, और पाकिस्तानी आवाम जो है पाक फौज के सिपाही हैं, और जो दुश्मन है ये ना समझे कि पाकिस्तान की जो फौज है वो 8 लाख है, वो पाकिस्तानी फौज 25 करोड़ है। जी अबू बकर मुगल आपका बहुत शुक्रिया। उधर जतोई में फलस्तीनी अवाम से इजहार यकजहती के लिए अंजुमन ताजरान की अपील पर मुकम्मल शटडाउन हड़ताल की गई। शहर भर की बड़ी छोटी मार्केटों, दुकानों और तिजारती मराकज़ को बंद रखा गया। मजीद देखते हैं मलिक यामीन की इस रिपोर्ट में। जतोई में इसराइली जारहत के खिलाफ और मजलूम फ़लस्तीनी अवाम से इजहार यकजहती के लिए अंजुमन ताजरान की जानब से मुकम्मल शटर डाउन हड़ताल की गई। शहर भर की बड़ी और छोटी मार्केटें, मेडिकल स्टोर, ग्रोसरी शॉप्स और दीगर तजारती मराकज़ मुकम्मल तौर पर बंद, जबकि अंदरून शहर ट्रैफिक की रवानी भी मामूल से कम रही। ताजर बरादरी का कहना है कि इसराइली जारहत नाकाबिले बर्दाश्त है और गजा पर जारी बमबारी फौरी बंद होनी चाहिए। हुकूमत गजा में जंग बंदी के लिए मौसर किरदार अदा करे और आलमी सतह पर फ़लस्तीनियों के हक में आवाज़ बुलंद करे। ताजरों ने भारतीय प्रोपेगेंडा और धमकी अमेज रवैये को भी शदीद अल्फाज में मुस्तरद करते हुए कहा कि ऐसे हथकंडे कौम का हौसला पस्त नहीं कर सकते। कैमरा टीम के साथ मलिक यामीन वरिया, NTN न्यूज जतोई। मुल्क भर की तरह पाकपतन में भी जमात इस्लामी और अंजुमन ताजरान की कॉल पर फलस्तीनियों के साथ इजहार यकजहती के लिए मुकम्मल हड़ताल की गई और रैली का इनेकाद किया गया। मजीद अहवाल जानते हैं पाकपतन से सिकंदर रजा नकवी की इस रिपोर्ट में। मुल्क भर की तरह पाकपतन में भी जमात इस्लामी और अंजुमन ताजरान की तरफ से शहर में मुकम्मल शटरडाउन हड़ताल की गई और एक रैली का इनकाद किया गया। रैली में ताजरों और जमात इस्लामी के कारकुनान ने बड़ी तादाद में फलस्तीन के झंडे उठाकर शिरकत की। आज की हड़ताल हम ये दुनिया को बताना चाहते हैं कि फलस्तीनियों के ऊपर जो जुल्म सितम किया जा रहा है, जो जुल्म के पहाड़ तोड़े जा रहे हैं, हम उनकी मदम्मत करते हैं और उम्मत मुसलमा से हमसे दरखास्त करते हैं कि उम्मत मुसलमा इसराइल का मुकाबला करने के लिए जो फौज तैयार की गई है उनको सामने लाए। रैली में बड़ी तादाद में लोगों ने फलस्तीन के हक में नारे और इसराइली जारहत के खिलाफ नारेबाजी की। रैली में मौजूद शिरका का कहना था कि अक़वाम मुत्तहिदा फलस्तीन में जंग बंदी के लिए फौरी तौर पर इक़दाम करे। कैमरा टीम के साथ सिकंदर रजा नकवी, NTN न्यूज़, पाकपतन। पंजाब का किसान शदीद परेशान। तलम्बा शहर और गिरदरवाह में गंदम की कटाई जोरों शोर से जारी है। दूसरी जानिब तारीख में पहली बार हुकूमत ने ना तो गंदम की खरीदारी की और ना रेट मुकर्रर किया, जिसकी वजह से किसानों को शदीद मुश्किलात का सामना है। मजीद इस हवाले से जानते हैं मोहम्मद सलीम से। जी सलीम, बताइएगा किसानों की मुश्किलात क्या हैं? जी बिल्कुल, तलम्बा शहर और गिरदनवा में गंदम की कटाई ज़ोर शोर से जारी है। मुल्की मुआशरत में रीढ़ की हड्डी की हैसियत रखने वाला शोबा ज़राअत इस वक्त हुकूमत की नाक़िस पॉलिसियों की वजह से तबाही के दाने पर पहुँच चुका है। जब इस हवाले से हमारे किसानों से बात हुई तो उनका ये कहना था कि आए रोज़ खाद, बीज, डीजल की कीमतों में कई गुना इजाफा हो चुका है, जिससे हमारे जो अखराजात हैं उनमें इजाफा हुआ है, लेकिन हमारी आमदन ना होने के बराबर हो चुकी है। पाकिस्तान की तारीख में पहली बार हुकूमत ने ना तो गंदम का रेट मुकर्रर किया और ना ही हमसे गंदम खरीदी है, जिसकी वजह से हम औने
पौने दामों पर फरोख्त करने पर मजबूर हैं। इस वक्त जो गंदम का रेट चल रहा है वो 1800 से लेकर 2000 रुपये तक गंदम फरोख्त हो रही है, जिसकी वजह से किसानों को शदीद नुकसान उठाना पड़ रहा है। किसानों का मज़ीद कहना था कि अगर यही सूरत हाल रही तो हम आइंदा जो है ना गंदम बिल्कुल काश्त नहीं करेंगे। जब तक किसान खुशहाल नहीं होगा तो पाकिस्तान भी खुशहाल नहीं होगा। मोहम्मद सलीम, आपका बहुत शुक्रिया। आगे बढ़ेंगे। गंदम की फसल का रेट कम होने की वजह से किसान परेशान हैं। डेरा गाजी खान में गंदम की क्या सूरत हाल है और किस रेट पर सेल की जा रही है, जान लेते हैं अपने नुमाइंदे अब्दुल रज़ाक खोसा से, जो कि इस वक्त गल्ला मंडी में मौजूद हैं। जी अब्दुल रज़ाक। हाँ जी बिल्कुल, इस टाइम मैं मौजूद हूँ शायद डेरा गाजी खान गल्ला मंडी के अंदर। मैं आपको बताता चलूँ इस मरतबा जो गंदम का रेट है वो काश्तकार की समझ से बालातर है, और ज़्यादातर जो हमारा मुल्क के अंदर जो ज़राअत के ऊपर ज़्यादा डिपेंड करता है, और काश्तकार बेचारे इस मरतबा रेट मुनासिब ना होने की वजह से गंदम का परेशान दिखाई देते हैं। काश्तकारों का ये भी कहना है कि खाद महंगे दामों से हमने ख़रीदा है, और इसी तरह से डीज़ल महंगे दामों ख़रीदा है, स्प्रे हमने महंगे दामों ख़रीदा है। आज अगर गंदम की फसलें तैयार हो गई, कटाई का सिलसिला शुरू हुआ, तो जब हमारी सेल करने की बारी आई तो गवर्नमेंट जो है वो गंदम को ख़रीद भी नहीं रहा, रेट भी मुनासिब नहीं है। अगर अभी गला मंडी की बात करें तो 2400 से लेके 2500 रुपये पर फी मन गंदम यहाँ पे सेल किया जा रहा है। अगर मेरा कैमरामैन आपको दिखा सकता है तो ये आपको मैं मनाजिर दिखा रहा हूँ डेरा गाजी खान, ये गला मंडी के मनाजिर हैं। इस मरतबा जो रेट है, रेट मुनासिब ना होने की वजह से जो छोटे काश्तकार हैं वो काफ़ी हद तक परेशान दिखाई देते हैं। अब्दुल रज़ाक, आपका बहुत शुक्रिया। पंजाब के दीगर शहरों की तरह चिन्योट में भी गंदम की कटाई का अमल जारी है। गंदम की काश्त और कटाई तक किसान बहुत ज्यादा अखराजात बर्दाश्त कर रहे हैं। इसी सूरत हाल पर बात करेंगे अपने नुमाइंदे कैसर विनर से। जी कैसर। शहरों की तरह चिन्योट शहर के अंदर भी जो है गंदम की कटाई के साथ साथ जो है क्रशर मशीनें लगा दी गई हैं। दूसरी जानिब जो है किसान परेशान भी दिखाई देते हैं। इस वक्त हमारे किसान मौजूद है, उनसे जानते हैं किस हवाले से वो क्या कहते हैं। जी बताइएगा, आप क्या कहेंगे। ਜ਼ਮੀਨ ਠੇਕੇ ਲਈਏ, ਠੇਕੇ ਲੈ ਕੇ ਜਿਹੜੀ ਵੀ ਫਸਲ ਪਹਿਲੇ ਦੀ ਗੱਡੀ ਹੈ ਨਾ ਉਹਦਾ ਵੀ ਰੇਟ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਣਕ ਬੀਜੀ ਹੈ ਜਨਾਬ, ਸਾਨੂੰ ਇਹ ਆਖਿਆ ਗਿਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕਣਕ ਲਾਓ, ਕਣਕ ਦਾ ਰੇਟ ਬਣਾਇਆ ਜਾ ਗਿਆ। ਲਿਆਦਾ ਅਸਾਂ ਕਣਕ ਲਾਈ, ਇਹਨੂੰ ਤੇ ਖਰਚਾ ਕੀਤਾ ਹੈ 1,20,000 ਰੁਪਇਆ ਕਿੱਲੇ ਦਾ ਠੇਕਾ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਇਹਦੀ ਵਹਾਈ ਹੈ, ਵਹਾਈ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪਾਣੀ ਲਾਏ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਇਹਨੂੰ ਖਾਦ ਥੱਲੇ ਪਾਈਏ, ਉੱਤੋਂ ਪਾਈਏ ਖਾਦ, ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਜਨਾਬ ਸਪਰੇ ਕੀਤੇ ਨੇ, ਸਪਰੇਆਂ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਨੂੰ ਗੰਦਮ ਤਿਆਰ ਹੋਈਏ, ਤਿਆਰ ਹੋ ਕੇ ਕਟਾਈਏ, ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਮਜ਼ਦੂਰੀ ਜੇ ਉਹ ਮਜ਼ਦੂਰੀ ਦੇ ਕੇ ਮੁੜ ਜਨਾਬ ਹੈ ਥ੍ਰੈਸ਼ਰ ਲਾਈ ਹੋਈ ਹੈ, ਥ੍ਰੈਸ਼ਰ ਦੀ मजदूरी, ये सारी मजदूरियां दे के सानू की शायद बचती कोई नहीं करना। बिल्कुल, किसान का कहना है कि गंदम की काश्त के लिए जो है बहुत ज्यादा अखराजात किए जाते हैं, जबकि हुकूमत की जानिब से जो है गंदम का रेट मुकर्रर नहीं सकता। दीगर किसान मौजूद है, उनसे जानते किस हवाले से वो क्या कहते हैं। कि बताइएगा, आप क्या कहेंगे। जी आपकी जो है कोई शायद बचती नहीं करी, बड़े खर्चे कितने साल तक शायद बचती कोई। जी बिल्कुल, किसानों का कहना है कि गंदम की काश्त के लिए लाखों रुपए जो है वो अखराजात बर्दाश्त किए, जबकि दूसरी जानिब जो है गंदम की जो है कीमत वो मुकर्रर नहीं की गई, जिसकी वजह से किसानों का जो है बहुत इत्तेसाल हो रहा है। जबकि किसान परेशान है, जबकि किसानों ने हुकूमत वक्त से अपील की खुदाया गंदम का रेट मुकर्रर किया जाए और किसानों को रिलीफ फराहम किया जाए। जी कैसर वैन साहब का बहुत शुक्रिया। उधर कबीरवाला में वाबडा हुकाम की नाअहली, आंधी के बायस गिरने वाला बिजली का पोल तब्दील न हो सका। नवाही इलाके चक हैदराबाद के मकीन बिजली के बगैर जिंदगी गुजार रहे हैं। इस हवाले से हैदर शेर की रिपोर्ट। कबीरवाला वापडा हुकाम की नाअहली, आंधी के बायस गिरने वाला बिजली का पोल आज तक तब्दील न हो सका। कबीरवाला के नवाई इलाका चक हैदराबाद के लोग बिजली के बगैर जिंदगी गुजारने पर मजबूर हैं। बिजली के खंबे की नंगी तारें आज भी किसी हादसे का मुंतजिर हैं। अहले इलाका का एहतजाज है कि बिजली ना होने की वजह से चोरियां मामूल बन गई हैं। कबीरवाला के गुज़श्ता दफ्तारों में हमने जाकर कई बार अपनी दरख्वास्तें दी हैं, मगर वापडा हुकाम ने हमारी कोई सुनवाई नहीं की। इलाका लोगों का कहना है कि बिजली की ना होने की वजह से मच्छर बेकाबू हैं, बीमारियां फैलने का खदशा है। आला हुकाम इस चीज का नोटिस लें। अगर हमारी बिजली बहाल न की गई तो हम मरकजी शाहराह बंद कर देंगे। कैमरामैन टीम के साथ हैदर शेर, NTN न्यूज, कबीरवाला। डीपीओ चिन्योट अब्दुल्ला अहमद की थाना चनाब नगर में खुली कचहरी। DSP सर्कल लालियां, SHO थाना चनाब नगर और दीगर अफसरान समेत साइलिन की कसीर तादाद मौजूद थी। डीपीओ अब्दुल्ला अहमद ने शहरियों के मसाइल सुने और उनको हल करने के लिए मुताल्लिका अफसरान को मौके पर अहकामात भी जारी किए। बिलाल वड़ाइच की रिपोर्ट। पंजाब मरियम नवाज के विजन के मुताबिक डीपीओ चिन्योट अब्दुल्ला अहमद की थाना चनाब नगर में खुली कचहरी। इस मौका पर DSP सर्कल लालियां, SHO थाना चनाब नगर और दीगर अफसरान समेत साइलिन की कसीर तादाद मौजूद थी। डीपीओ ने शहरियों के मसाइल सुने और उनके हल करने के लिए मुतल्लिका अफसरान को मौके पर अहकामात जारी किए। डीपीओ चिन्योट का कहना था कि लोगों के मसाइल उनकी दलील पर हल करने के लिए खुली कचहरियां लगाई जा रही हैं। उनका मजीद कहना था कि अमन व अमान के क्याम के लिए कानून
की बालादस्ती को हर सूरज यकीनी बनाया जाएगा। अहले इलाका ने खुली कचहरी के इकदाम को सराहा। बिलाल वड़ैच, NTN न्यूज, चनाब नगर। तहसील इंतजामिया जहानिया की मुबैना गफलत ने शहरियों को शदीद मुश्किलात से दो चार कर दिया है। शहर में मच्छर मार स्प्रे न होने के बायस मच्छरों की भरमार हो गई है। शहरी शदीद परेशान हैं। डेंगू और मलेरिया का भी मरज सर उठाने लगा है। मजीद बता रहे हैं जहानिया से चौधरी इमरान अली। जी बिल्कुल, तहसील इंतजामिया की नाअहली की वजह से जहानिया में मच्छर मार स्प्रे ना होने की वजह से डेंगू और मुख्तलिफ बीमारियां फैलने का खदशा है। जहानिया में स्प्रे ना करने की वजह से मच्छरों की बहतात हो चुकी है, जिससे मुख्तलिफ बीमारियां फैल चुकी हैं। हमारे साथ एक शहरी मौजूद हैं, आइए उनसे जानते हैं उनका क्या कहना है। जी बिल्कुल, जब हम रोडों से गुजरते हैं तो मच्छर जो है वो अक्सर आँखों में चला जाता है, तो जिससे मोटरसाइकिल आपस में भी टकराते हैं, मुख्तलिफ हादसा भी होते हैं। हमारे ज़िला इंतज़ामिया और तहसील इंतज़ामिया जहानिया से अपील है कि जहानिया शहर में जो है वो जहाँ जहाँ पर जो गंदा पानी खड़ा वहाँ पर पानी साफ़ किया जाए और उस उधर जो है मच्छर मार स्प्रे की जाए। जी, जैसा कि शहरी का कहना है कि मच्छरों की वजह से मुख्तलिफ एक्सीडेंट भी हो रहे हैं। मेरी तहसील इंतज़ामिया से गुजारिश है कि फ़ौरी इसका स्प्रे किया जाए और जहाँ पानी खड़ा है उसको ख़त्म किया जाए ताकि शहरी इस अज़ियत से बच सकें। जी, कसूर में बरसगीर पाक हिंद के रूहानी बुजुर्ग ख्वाजा ख्वाजगान सूफी नकीबुल्ला शाह के सालाना उर्स की 3 रोज़ा तकरीबात का आगाज। सज्जादगान की बाबा बुल्ले शाह के मज़ार पर भी हाजिरी, महफिल समा और दीगर तकरीबात जारी हैं। देखते हैं हाफिज नमान चौधरी की रिपोर्ट। कसूर में बरसगीर पाको हिंद के रूहानी बुजुर्ग ख्वाजा ख्वाजगान सूफी नकीबुल्ला शाह के 31वें उर्स की 3 रोज़ा तकरीबात का आगाज हो चुका है। तकरीब में मुल्क भर से ज़ायरीन की आमद का सिलसिला जारी है, जबकि सज्जादगान सूफी मोहम्मद नकीबुर रहमान सूफी मोहम्मद असदुल्ला शाह ने मज़ार नकीबाबाद शरीफ पर हाजिरी दी, चादर पोशी के साथ साथ फूलों की चादर भी चढ़ाई और मुल्क कौम के साथ साथ फलस्तीन के मुसलमानों के लिए खुसूसी दुआ की। बाद में उर्स की रिवायत के मुताबिक सज्जादगान ने मुरीदैन के हमरा हजरत बाबा बुल्ले शाह रहमतुल्लाह अलैह के मज़ार पर हाजिरी दी और फूल और चादर चढ़ाई। और मुबारक में शरीक मुरीदैन ढोल की थाप पर भंगड़े डाल रहे हैं। मुरीदैन के नकीबी झूमर ने समा बांध दिया, जिसे लोगों की कसीर तादाद ने देखा। DPO ईसा खान सुखेरा की तरफ से उर्स नकीबाबाद पर सिक्योरिटी के सख्त इंतजाम किए गए हैं। दर्जनों पुलिस एहलकार तैनात हैं। हाफिज नोमान चौधरी, NTN न्यूज, कसूर। आरिफाला के DCT स्कूल में साइंस फेयर का इनेकाद किया गया, जिसमें बच्चों ने बनाए हुए प्रोजेक्ट पेश किए। इस मौके पर मेहमान खुसूसी चौधरी अजमल गुज्जर ने बच्चों की इस काविश को खूब सराहा। कहा कि ऐसे इवेंट से बच्चों की सलाहियतों का जायजा लेने में मदद मिलती है। हाजी उमैर हसन की रिपोर्ट। द सिटी स्कूल आरीवाला कैंपस में साइंस फेयर का शानदार इनकाद किया गया, जिसमें तलबा व तालबात ने मुख्तलिफ साइंसी मॉडल्स और तजर्बात पेश किए। इस मौका पर बच्चों ने तख्लीकी सलाहियतों का भरपूर मुजाहरा करते हुए बताया। आई एम हादिया नईम फ्रॉम क्लास 5D and my topic is ice affect melting ice. So one day I will drink the juice and with ice, so I will drink it and I will think about it. The ice melts so faster, but I will add it something. So I will add the sodium chloride. Sodium chloride is also called a salt in simply words. So I will add it the ice with sodium chloride. It melts faster than without salt things. साइंस फेयर में वालिदैन, मुअज़्ज़ज़ मेहमानाने ग्रामी और उस्ताज़ा ने शिरकत की। इन्होंने बच्चों की काविशों को बेहद सराहा और इनकी मेहनत, जहानत और तख्लीकी सोच की तारीफ की। I am here to visit the science fair in the city school Ariwala campus. It's a very good event. I guess it is very important for encouraging students to take part in activities, and it just promotes confidence in the students, and the students will be more skillful. So भी ऐसे तलीमी व तख्लीकी प्रोग्रामों के इनकाद का अज़म ज़ाहिर किया। कैमरा टीम के साथ हाजी उमैर हसन, NTN न्यूज़, आरीवाला।